अभी जौन रउआ गाना सुननी है पहिलका गाना हम माल के मोबाइल जौन खेसारी लाल यादव के ह उ काल के जौन गाना रिलीज भइल बा सुबह में अन्नपूर्णा फिल्म्स जौना के राइटर बा अखिलेश कश्यप। आप सभी जानत बानी पहले से कि अखिलेश कश्यप कितना मादरचोद राइटर बा जौन की आज तक जैसे गाना खेसारी लाल यादव से गवैलस ओकरा 6 घंटा बाद उ लाइव भी आके खुश भइल जौन की यहाँ पे इमेज में रउआ देख सकतानी। आज तक अपना कलम से कोनो नया धुन पर गाना नइखे लिखले। जितना भी गाना हिट गाना देले बा इ सब छोटा मोटा ब्यास जौन बाड़न छोटा मोटा जौन सिंगर बाड़न जौन उभरे के चाहतरन जौन खाए के पैसा नइखे दूसरा केहू से ले के 50 100 500 1000 उ अपन गाना रिलीज करेला। ओकरा के का करेला कि अपना बढ़िया चैनल से अपना बढ़िया म्यूजिक डायरेक्टर से वही गाना को उठा के गवा देला। ई मादरचोद के औलाद के बहुत बार हम रिलाई कइले बानी लेकिन फिर भी मानत नइखे। जौन पहिलका गाना रहला उ खेसारी लाल यादव करला ओकरा बाद से जौन दूसरका गाना ह किशन निषाद जौन की माल के मोबाइल धारा गइल बा। ई बेचारा बहुत ही गरीब सिंगर बाड़न और आप ई वीडियो में देख सकतानी कितना कम पैसा लगावल गइल बा कितना अच्छा गाना बाटे। उ गाना के चोरा के ई खुद से आपन म्यूजिक बना के और खेसारी लाल यादव से गवैले बा। उ का कहे के चाहतानी आप सभी दर्शक कि ई कितना बड़का औलाद बा कितना बड़का ई मादरचोद के औलाद बा यही से समझ सकतानी। चेहरा देख सकतानी बोका के गांड खानी सरवा मुंह बइले बा। एकरा माँ के तो गाली ना देगे लेकिन हम का करी मजबूर बानी। जितना भी ई गाना आज अपना लाइफ में देले बा जितना हिट सारी गाना के रुआ जान सकतानी सारी गाना छोटा छोटा ब्यासन के उठा के गवा देला बड़ा स्टार सन से और अपना आप के सिंगर बुझेला अपना आप के राइटर बुझेला अपना आप के म्यूजिक डायरेक्टर बुझेला। और वो एक और रुआ लोग इनके बात बताओ जौन एकर अन्नपूर्णा फिल्म्स जौन एकर यूट्यूब चैनल है जौन स्टूडियो है ई भी कोनो से चोरा के ही ले बा। ई दूसरा के स्टूडियो है एकरा पर केस भी चलेला पूरा ओइमे के सामान जितना बा अन्नपूर्णा फिल्म्स के सारा स्टूडियो दूसरा के है पैसा कुछ दे के आ पुल्हा के केस उसमें चक्कर में उ जाके स्टूडियो अपन उठा लियल पटना में। तो स्टूडियो भी चोरा के लिए बा जितना भी गाना ई गावेला देला दूसरा के तो खेसारी लाल यादव के ना हम ना विश्वास रहे कि खेसारी लाल यादव ये गाना के गई हन काहे से कि छोटा मोटा ब्यास जन बाड़न अपन 2 रुपया पेट उट काट के गाना गावेलन और वो गाना के खेसारी लाल यादव गइले बाड़न। बहुत ही खराब काम बा उनकर काहे से कि इतना बड़ा स्टार होके एक छोटे सिंगर के पैर पर कुल्हाड़ी ना मारे के चाही काहे से कि बहुत सारा बड़ा बड़ा सिंगर बाड़न जौन की ना गावेलन केहू के गाना जैसे पवन सिंह बाड़न केहू के छोट ब्यास के गाना गा भी दिहन उनकरा मालूम ना चलला तो उ लाइव आके जरूर बोलिहन कि हमरा से गलती हो गइल बा। ई खेसारी लाल यादव ऐसन काम तो करेलन ना। फिर भी आप सभी बताइन दर्शक लोग ई गाना जौन बाटे ई खेसारी लाल यादव गइले बाड़न तो कितना अच्छा कइले बाड़न कितना खराब कइले बाड़न। और ई जौन बा अखिलेश कश्यप एकरा बारे में का कहे चाहतानी काहे से एकर कोनो भी ओरिजिनल गाना आज तक नइखे अगर बावे तो कमेंट करके बताई हमरा चैनल पे। और ई मादरचोद मानत नइखे काहे से ई जानता कि हम विवाद में रहम तब तक ही हमार गाना चली विवाद के बाद हमार गाना चलेला ना काहे से खेसारी लाल यादव पावर स्टार पवन सिंह के अंदर विवाद करा के गाना तो चलावत रहला अब कोनो और नइखे मिलत गाना चलावे के। तो ई सोचता कि छोटा मोटा ब्यास के लेके गाना गाए चलाई और काहे से कि थोड़ा सा विवाद होके कि और हम चर्चा में आई तबे हमार गाना चली। तो वो बताइए एकरा बारे में ई मानत नहीं के एकरा कितनो रिलाई होता है फिर मानत नहीं के। मादरचोद के औलाद भोसड़ी वाला भोजपुरी इंडस्ट्री के पूरा बर्बाद करके रख दिले बा। कैसे कि हम गाली देवे में कम ना है बहुत गाली देनी बहुत। ई मादरचोद जब तक ले ना मानी तब तक ले मैं ही रिलाई करत रहे। आप सभी बताई कमेंट में। मिलता है नेक्स्ट वीडियो में। पावर स्टार पवन सिंह के कटल फैंस बनी तो चैनल के सब्सक्राइब करिए।